जीवन को उद्धार कर लो जान सीना देखा भारी सुंदर इमा 70 किलो अमुना प्रथम देखार भल पाई बसची किंतु जमा भी कोई पारुनी लो ए तमने गोटे काम कर तमने से था मो ना जेमी भी मो प्रेम धर बांधिक रही लो ठीक अच्छे जाओ लो ए पीरा हाँ तुलसी ताले कहबी आलो कही दिया ताले सुन हाँ मोना हाँ तबे तमको हाँ मते से प्रथम देखारो हाँ हाँ से प्रथम देखारू मने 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 फल पाई सारी जी कौन कहला तमे आउ पुणी मते मने मने भल पाउछ हैले भल पाउछ छेना गुलाटा करिछ हाँ कहले परा मु तुमको प्रथम देखारो फल पाई बसची देख तुलसी मु आजकल के झियो मानको प्रेम को आतो विश्वास करने कि जो माने मते विश्वास करबी उचित हबो तमे एठु फेरी जाओ नचेत मते जीवा पई दियो ना ना मु कुआड़ जीवनी कि तुमको मध्य कुआड़ जीवाको जमा भी देविनी एही कथा ताले ठीक अछि मु मते देखिबी मते एठु जीवा पई के अटकाइबो जाओ ना मुगर तुमको तारीची नाइलो जा हाँ आसुची जाओ ना जाओ ए बीरा कौन हैला इमा तमे तमपुने कौन करूचा अरे तमे परा मते डाकिलो ए हाँ मु तुमको कौन पाई डाकिबी तापर मु कौन काम तुमको डाकिबी अच्छा हाँ ताहे तो मते डाकी ना ना हेले मते काहे कि सुभा गला तो मते डाकिला परिका जामा मु तुमको कौन पाई डाकिबी सतर मते डाकी ना हो ना बाबा ना हौ ଏହା ବୋଧେ ମୋ ମନର ଭ୍ରମ ହୋଇପାରେ ତେବେ ଠିକ ଅଛି ତୁଳସୀ ମୁଁ ଆସୁଛି जा ହଁ जाओ ना ए हाय गो मरे रसिया बारा जाओ चकाई ଆରେ ମୁଁ ମୋ ରାସ୍ତାରେ ଫେରି ଯାଉଛି ତମର କଣ୍ଟା ଯାଉଛି ए फल पाउची तुमको बीरा ଆଚ୍ଛା मना करनी ନାଇଲୋ କାହିଁକି ମନା କରିବି ଆସ କୋଳରେ ଧରିକି ଗେଲ୍ହ କରିବି इमा तरुण ए अरे मैं तो जाना ଜମାରୁ ମାନିବିନି तब बिना बुझुनी मना ଆରେ ମୋର କଣ ଯିବ प्रेम रंग भिजिबा को मन मर कर रसिका भमरा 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 प्रेम रंग भेजे जाजो मोरा प्रेम रंग भेजे जाजो पर मोरा हाय गो मेरे से बड़ा जाओ चकाई पर पाउची तुमको बिना मना करनी मन जा धाना बिना बुझने माना मन जा धाना बिना बुझने माना प्रेम रंग भिजिबा को मन मर कर बला
আরে ନାଇଁ ନାଇଁ ମଣିଷ କଞ୍ଚା କଞ୍ଚା ଚୋବାଇ ଖାଇବ ନା କ'ଣ? ଏ କେମିତି ଲାଗିଲା? ଖଟା ଲାଗିଲା। କ'ଣ କରିବ? ଦେଖ ତୁଳସୀ, ମୁଁ ତୁମକୁ ହାତ ଯୋଡ଼ିକି ଅନୁରୋଧ କରି କହୁଛି, ତମେ ମୋ ପଥରୋଧ କରନି, ମୋତେ ଯିବା ପାଇଁ ଦିଅ। ନା ନା ତମକୁ ମୁଁ ଜମା ଛାଡ଼ିବିନି। କହିଲି ପରା, ତମେ ଥରୁଟି କହିଲେ କ'ଣ ମାନିବନି? ଏ ହଁ ଦେଖ, ତମେ ଯଦି ମୋତେ ଯଦି ଭଲ ନ ପାଇବା ତାହେଲେ ନିଶ୍ଚୟ ପସ୍ତେଇବ ହେଲା। ଆଚ୍ଛା, ସତେ ତ ତମକୁ ନିଜକୁ ଯେମିତି ଲାଗୁଛି ବିଶ୍ୱ ସୁନ୍ଦରୀ ହଇଲେ, ତମ ପାଖରେ ଏମିତି କ'ଣ ଅଛି ଯେ ମୁଁ ପସ୍ତାଇବି? ଶୁଣିବା କହି ଚାଲ। ତାହେଲେ ଶୁଣ। ହଁ ए जवना मोहरा मधुरा से भरा लगने तुम मना चौपार लागुनी। जवना मोहरा मधुरा से भरा लगने तुम मना प्रेम को मोहरा मन जाओ मेरा तुम पाए तो बना अब जाओ काई मन मर बुझनाई अब जाओ काई मन मर बुझनाई किते प्रेम बुझबा को मन मर कल बना रसिका भमरा भमरा बावरे तुम बनिया है रसिका बिरा बावरे तुम बनिया है रसिका बिरा ହାଇଲେ, ତମ ସତରେ ଗୋଟିଏ ଅଲାଜୁକି, ଲାଜ ସରମ ବୋଲି କିଛି ନାହିଁ, ଦୌଡ଼ି ଆସିଛ ପ୍ରେମ କରିବା ପାଇଁ। ए लाज काकी लगवा ମୁଁ ଜଣେ ଝିଅ ପିଲା ହଁ ତମେ ଜଣେ ପୁଅ ପିଲା ଆଚ୍ଛା, ମୁଁ ତୁମକୁ ଭଲ ପାଉଛି। ଭଲ ପାଉଛ? ହଉ ତାହେଲେ ଭଲ ପାଉଛ ଯେତେବେଳେ ଆସ ଜାବୁଡ଼ିକି ଧରିବ ଆଉ କୋଳାବ୍ରତ କରିବ। ଆସ ଆସୁନ ଏ ଧନ ଦେଖ, ମୁଁ ସତ କହୁଛି, ତମେ ଯଦି ଆଜି ମୋ ପ୍ରେମକୁ ନ ବୁଝି ମନା କରିଦେବ ନା, ଆଚ୍ଛା ତାହେଲେ ମୁଁ ସତ କହୁଛି ଆଜି ତମର ପାଇଁ ଏ ମୋ ଜୀବନଟାକୁ ମୁଁ ଶେଷ କରିଦେବି, ସତରେ ମୁଁ ମରିଯିବି। କ'ଣ କହିଲ ତୁଳସୀ? ଆରେ ଆଉ ଥରେ କହିକି ଦେଖ। ଦେଖ, ହଁ ତମେ ଯଦି ଆଜି ମୋ ପ୍ରେମକୁ ନ ବୁଝି ହଁ ହଁ ତମ ପାଦ ଆଡ଼ି ଦେବ ନା, ହଁ ତାହେଲେ ମୁଁ ସତ କହୁଛି ଆଜି ତମର ପାଇଁ ମୁଁ ଆତ୍ମହତ୍ୟା କରିଦେବି, ସତରେ ମୁଁ ମରିଯିବି। ଆରେ ଏ ତ ସତରେ ମୋ ପ୍ରେମରେ ପୁରାପୁରି ଭାବରେ ପାଗଳ ହୋଇସାରିଛି। ହେଲେ हेलो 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 गजानन राणा जतिन दास कामशिप गजानन राणा जतिन दास से कोड़े कोड़े